आई दा टैम कि मैं भी शायरी, मैं तो शायरी ही करने आया था। फिर मैं हालत दिक्खी, इत्त ते सैंख बज्जे दा सारें दा। तो हालात हैं बदतर, ज़रा बचकर चलना। हालात हैं बदतर, ज़रा बचकर चलना। मैं नागिन डांस, नागिन डांस, नागिन डांस। जिस स्हाबै नै बड़क मारी न, ओह् इ'यां वैष्णो माता घोड़े होंदे। ते गल्ल ऐ इ'यां, बाथरूम में दिक्खा ना, इक इक बंदा जा दा, बै इन्नी खंदे की ओह्, तुसें परतना पौंदा। ऑनलाइन बिजनेस बड़े आई गे, सब किश चली गेआ, एह् निं होंदा। एह् ते तुसें जाना गै पौना, किश देना गै पौना, करना गै पौना, फिर बाह्रै गी औना। गल्ल ऐ इ'यां, तुसें जेह्ड़ी शायरी सनाई, पूरे जम्मू कश्मीर फेरेआ, बग्गर निं रुके राजमा चौल खाने गी। ते राजमा चौल अस जेह्ड़े जम्मू आह्ले न ना, एह्के पास्से आह्ले, ओह्के पास्से आह्लें दा मिगी पता निं ऐ, पर जेह्ड़े टनल दे एह्की बक्खी आह्ले न, असेंगी राजमा चौल च सैटिस्फाई करना बड़ा मुश्कल ऐ, बड़ा मुश्कल ऐ। मतलब, ओह् ओह्दे च आखना लून घट्ट ऐ, धनिया नेईं ऐ, मर्चां नेईं ऐ, फलान निं ऐ, ढींग निं ऐ। बस उ'ऐ स्हाब ऐ जदूं मुड़े आस्तै ओह्दे घरै आह्ले कुड़ी तुपदे न। लड़की ना थोड़ा ना पतली होनी चाहिए उसके, ओह्दे दद्द बारी निं चाची, ओह्दे कन्नै कुत्थै करी ओड़ना ब्याह्? चाची, में दिक्खी दी ओह् ढिड्ड इ'यां कड्ढे दा उ'न्नै, जि'यां खबरै केह् ऐ। में दिक्खी ते बिट्टुऐ पापै कन्नै चला दी ही, पैदल गै जा दी उत्थी। ते में आखेआ, "कुत्थै चली सुमन?" "अग्गुआं मड़ो मेरे नै कौंकू ई ओ।" ते कल्लै गी तुसें पैर बंदाने होग ते उ'न्नै बोलना, अपने जागतै दी शकल भावां इ'यां होवै जि'यां चवलियै गी गूह् लग्गे दा होवै। अबा कुड़ी चाहिदी स्लिम, ट्रिम, फिट, फलान, ढींग, बेड़ा गर्क। अच्छा, फिर कुड़ियां, और कुड़ियां भी, मतलब, अपनी भावें 10वीं च इ'यां पर्चियां खोह्लियै पास होई दियां होन। घर वाले तो कह रहे हैं कि सरकारी नौकरी चाहिए। सरकारी नौकरी आवै सैंख। सरकारी नौकरी दा जम्मू कश्मीर च बड़ा तगड़ा सिस्टम ऐ सिंह साहब। नोटिफिकेशन आई, फार्म भरो, भरी ओड़ेआ। ओह् बी 300 रपेआ क्वार्टरै चा कड्ढो कुड़ियै बा। 300 रपेआ क्वार्टरै चा कड्ढना पौंदा, तां जाइयै कुतै फार्म भरोंदा, ओह् बी 550 दा होई दा। एह् देश दी अस चलाने फार्म भरी भरी। अच्छा, दो स्टैप होई गे पूरे, फार्म छुड़ेआ भरी। की सलमान खान साहब? ते फार्म छुड़ेआ जदों भरी, त्रीया स्टैप आई गेआ, कताबां लैओ ते पाड़ी सुट्टो पढ़ी पढ़ियै। ते चौथा स्टैप थुआढ़े हत्थ नेईं ऐ, कैंसल। ओह् होई दा। अब युवाओं के लिए नए अवसर पैदा होंगे। इत्त अवसर सैंख होने, दिसंबर म्हीने जिन्ने ब्याह होए, छड़े अवसर गै पैदा होने। बड़े अच्छे अच्छे शायर इत्थै मिगी लब्भे। कसमै थुआड़ियां शायरी सुनी सुनी ना मिगी थुआड़ी दी गै मशूके दी याद आई। मतलब दुख दुनिया में कितना, तन्वी, तन्वी तो बड़ा खर्चा कीता, कोठै पर बूह्टे ला दे, चन्न चढ़ा दे बक्खरे बक्खरे। भगवान दी कसमै बस्सै खड़ोता आया अ'ऊं एह्दे पिच्छें कि भैनां, भैनां, भैनां थुआड़ियां। ते में हा दो कम्म हैन बी, ब्याह् दा बर्तन बुर्तन देना हा ते ऐतवार हा, में लग्गे हत्थ एह्दे कोल बी होई औने आं, की के अस होने म्हाजन, साढ़ा सिस्टम सैट्ट ऐ। असें जदों ब्याह् च जाना, ओह् एह् बी ऐ गुड। ते साढ़ा सिस्टम जदों होंदा ना, गुलाब जल साहब, साढ़ा सिस्टम ऐसा ऐ कि असें जदों ब्याह् च जाना ना, ते साढ़ै पैह्लें गै कलेश पेई जंदा। 500 रपेआ बर्तन देना ते सारे जने की निं जाना? रुट्टी हून तूं दपैह्री बिंद घट्ट गै खायां ते रातीं बी उत्थै पूरा करना नी बर्तन। ते फिर ओह्दे बाद अस जदों जन्ने ब्याही, ते मैं लेटेस्ट इक ब्याह च गेआ, उद्धर गाना लग्गे दा हा कि जिसको डांस नहीं करना वो जाके अपनी भैंस चराए। मैं दिक्खेआ अरुण दे बंदे अपनी लाड़िये गी रुट्टी खलाने लेई दे। और ना हर ब्याह च दो चीजां ऐसियां होंदियां न, फिलहाल तुस इक गी गै पकड़ो, दूई आह्ली गंदी ऐ। पैह्ली चीज ऐसी ऐ रिश्तेदारी च फुफ्फड़, जेह्ड़ा पूरे ब्याह च रुस्सने दे अलावा कोई कम्म निं ऐ। मेरा बी सपना ऐ कि मैं बड्डा होइयै फुफ्फड़ बनां, मैं सौह्रियें दे हर फंक्शन च रुस्सना। इन्ना उ'नें देआली, होली, ईद निं मनानी जिन्ना मिगी मनाना। ते उत्थै फिर दिक्खो, फुफ्फड़ दियां दो गै गल्लां होंदियां। अगर ओह् कुड़ी आह्ली बक्खै, "ए, बरात पुज्जी निं ऐ?" ते अगर ओह् मुंडे आह्ली बक्खी ऐ, "बरात कड्ढो न, कढदे की निं? खबरै ठाकी गै निं छुड़न।" तन्वी ने इत्थै बौह्ने दा बड़ा अच्छा सिस्टम बनाया। भैन जी, फोनै दा सा केह् ऐ, उत्थै केह् लब्भा? कक्ख निं देना इस फोन ने। चड़ेल मेरे कन्नै 10 साल रेही फोनै। इ'यां ठुड्ड मारेआ। और बाद च आखियै बी गेई, गेई, "अब तो अब्बा", खबरै कौन आखा दा, "अब्बा नहीं मानेंगे।" अब्बा बेचारा पैह्लें मनदा हा, अदूं इ'यां बाहियां फराइयै आखदी, "खुरक कर इत्थै।" टाइटैनिक फिल्म च बी इ'यां गै होआ दा हा, पर तुसें अंग्रेजी ते सैंख समझ औनी। ओह् आखा दी ही, "जस्ट do me etching." ते लोकें समझेआ कि वाइड बाल दिंदा। पैह्ली गल्ल एह् ऐ कि अरुण सिंह मन्हास उर्फ बंटी, एह् जिंदगी च किश करने गी आ दा। जि'यां आलू हर सब्जी च पेई जंदे ना, इ'यां एह् कंजर हर कुड़ी दी आईडी च होना। मतलब जमीन, ओह् ढिल्लो साहब कह के गे ना, ओह् पंजाबी कह के गे ना कि जमीन बंजर ते औलाद कंजर, एह् ओह् ऐ। ब्याह दा ऐसा समझने दी जरूरत गै निं ऐ, की के एह् दिसंबर म्हीना, इन्ने ब्याह जेह्ड़ा रैंह्द खैंह्द कुत्ते बिल्ले, की जी, ठीक ऐ, रैंह्द खैंह्द कुत्ते बिल्ले जेह्ड़े कुतै निं हे लगदे, उं'दे बी ब्याह होए। तुस फ्ही इ'यां गै फिरा ने। थुआढ़ा मेन मोटिव जनसंख्या बधाना ऐ, मन्नो इसी गल्लै गी। दिक्खो, कुड़ी तुप्पने दा सिस्टम ऐसा है ना कि दो त्रै डिमांडां न, मोक्ष, दो त्रै डिमांडां न, ज्यादा कोई है गै निं ऐ। हैं? बूट इन्नै इ'यां ला दे जि'यां मधुमक्खी दे छत्तै पर पैर पाना। जि'यां अब्बी खजूरिया, चाही कन्नै कचौरिया ते कंजर अब्बी खजूरिया। इन्ने बी 45 गर्लफ्रैंडां मिगी लैने गी आए दा, 45 कुड़ियां रस्ता रोकियै इसी, "एक्सक्यूज मी।" मतलब सिस्टम एह्दा ऐसा है ना, वेरी नाइस पिक है। और जो तेरा आखा दा हा ना, उठ छोटू उठ आह्ला सिस्टम, शिलाजीत खा, ओह् टैम गेआ। 12:30 बजे लाने चैनल, ओह् तुत्त इ'यै लब्भा दा होंदा, ओह् गंदी गल्ल, कैंसल। ते हून गल्ल कीती जा, हैं? स्हेई बात ऐ, शैह्र की ओर। ते एह् शैह्र च आए दा गै, रामबन दा उट्ठियै शैह्र च आए दा गै एह्दे आस्तै ऐ कि इत्थै चार चेह्रे मिगी लब्भन। जिस टाइम थुआढ़ा बस होई जाग ना, तुसें मिगी आखी ओड़ना कि तांत्रिक, गेट आउट, में थल्ले उतरी जाना, कि अज्ज में फार्म च आं, 150 रपेआ कराया खर्चे दा ई, खड़ोते आया। ते शैह्र दियां औरतां ते ग्रां दियां औरतां। जंडेआल साहब, जै बाबे दी। कोठे ते कोठा, कोठे ते बन्न, आ गया मेरा चन्न। ओ नेईं। जंडेआल साहब ने कापी लेआई दी, हुन सारी लेबर दा स्हाब होग। चलो, लग्गो लाइन च, मिस्त्री इक पासै होई जान ते चल भरावा, मिक्सर मशीन आह्ले अग्गें हो। ते गल्ल लगेआ में करन शैह्र दियां जनानियां ते ग्रां दियां जनानियां। शैह्र दियां जनानियां ते बड़ा सोफिस्टिकेटेड तरीका, चिट्टी केह् दिक्खा नी? चिट्टी कुकड़ी? एह् चिट्टी कुकड़ी केह् दिक्खा नी? ओ ले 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 ले। स्हेई यार, एह्दा मतलब एह्दे कन्नै रस्ता च कुतै में चलदा कुतै लब्भी जागा ना, इन्नी गोरी, इन्नी गोरी, लोकें आखना, "तुम्हें दिख नहीं रहा मैडम का बैग पकड़ो, फिट है मैं तुम्हारा।" उ'नें एह् निं पता कि एह् कट्ठे बी चली सकदे न। और एह् ते एह्दे मूंह दा अंग्रेजी गै शोभनी ऐ ना। ओह् कि'यां एह् आखै, "ए, परे ई हो, मेरे पैरें गी गोहा लग्गा दा ऐ।" गोरियां चिट्टियां, हैं, तुस बी हो, ऐसी कोई गल्ल निं। कुतै दमैं कट्ठियां बेही जान, इ'यां लग्गना इंग्लैंड ते आस्ट्रेलिया दी टैस्ट सीरीज चला दी। बाकी तन्वी, you are most adorable entertainer। छड़ा नोट छापा दी करोड़ां रपेऽ, एसी उसी सब किश, पक्खे, ये वो। अच्छा, गल्ल कोह्दी? शैह्र दी, ते मिगी गल्लां च निं ला करो। शैह्र दियां कुड़ियां दा बड़ा अच्छा सिस्टम होंदा, हस्बैंड ना केयरिंग होना चाहिए, वो ना मेरी बात को समझे, उसके एक्सप्रेशन होने चाहिए, उसके पास पैसा होना चाहिए। वो असें नेईं, असें कुड़ी होवै, जींदी होवै। और शैह्र दी कुड़ियां जां शैह्र दियां जनानियां गाल बी कड्ढगन ते बड़े स्टूपिड। ओह् जेह्ड़ा फुक्क फक्क करदे न, जेह्ड़ा ओह् यू आखी ओड़ङन। ओह् कोई गाल कड्ढी ओड़ै, साढ़ियां ग्रां दियां जनानियां ओह् गालां कढदियां कि कन्नै चा खून आवै। "बै तेरा जा बेड़ा गर्क, बै तुकी पवै कब्ज, बै तेरा होवै एक्सीडेंट, तुगी पवै त्रट्ट।" अगला बंदा सोचदा, "में कीता केह् ऐ, मिगी इसी कोई सारी समझ गै नेईं।" अरुण किश होर सुनना, किश मर्जी ऐ। अरुण सोचा दा कि इन्नै मेरे होर गै चमकना आई जाइयै, पर सोच अगर ऐ मन च किश ते मिगी सना, नेईं तां में अपनियां गै सनां फिर लाइनां। क्या? वो स्पेशली आपकी परफॉर्मेंस देखने आए हैं। हाँ, हम दोनों रिलेशनशिप में हैं। वीकेंड्स में मैं दाढ़ी कटवा लेता हूँ। बाल तो लंबे हैं उसके, आप क्यों कटाओगे? इ'यां पकड़नी। गंदी गल्ल, छी। म्हीना अग्गें उ'ऐ देआ। मेरे शिवम भ्रा ने इक क्हानी सनाई, में उत्थुआं कंटिन्यू करगा। कि इ'नें सनाया कि एह् जदूं होए ते सेम चीज केस साढ़ा होया कि जदूं म्हल्ला इक साढ़ा जागत हा सैम शेरगिल, you know better, हा, हा, हा। ते जदूं सैम शेरगिल जम्मेआ, यार मेरी फोटो घैंट घैंट लाएओ, क्योंकि एह् स्क्रीनशाट देई ओड़दे न मिगी हर बारी, "घैंट घैंट फोटो लाओ, स्हेली दस्सनी लोकें दी।" ते सैम शेरगिल जदूं जम्मेआ ते नर्सें ते चलो रोली राली पाई, मंगने आह्ले आए ते उ'नें आखेआ, "एह्दा केह् लैना?" ओह् पल्ले दा 500 रपेआ देइयै गे। जदूं घर लेआया, सारें जनें म्हल्ले आह्ले मिलियै उं'दे घरै पर पथराव करी ओड़ेआ। लोकें गी एह् निं पता चलेआ कि जागत जम्मे दा जां टैर फूके दा। म्युनिसिपल कमेटी आह्लें उधमपुर आह्लें अनाउंसमेंट कराई ओड़ी, "हैं, अंदर रहें और सतर्क रहें, जो चीज नहीं होनी थी वो हो गई है। यात्री अपने सामान की खुद जिम्मेदार है।" मंगने आह्ले आए, "हैं, जीवे काका।" पापा ओह्दा आखदा, "मरे काका।" आंटी होरें जनानी आखी ओड़ेआ, "चाची, सुट्टी ओड़ो, खबरै केह् ऐ।" दिक्खो गल्लां, हून में मकान लगेआ कि बथेरे इत्थै बैठे दे न, तुसें बहुत मजा आया, नेईं आया, नेईं बी आया ते में इं'दे कोला कक्ख निं लैते दा। ते मिगी टैग करो, मेरे पर लानतां, बस मां भैन दा गफ्फा निं कड्ढेओ, बाकी जो मर्जी करो। तांत्रिक जेके 14 टैग करो, क्योंकि मेरे कोल ते कंटेंट नां उप्पर इ'यै न, बार कुआरियां गल्लां। टिक्का तुसें इ'यां ला दा, इ'यां कंजक पजो दी कुतै। बहुत अच्छा, नाइस पिक। तो स्हेली दी लास्ट गल्ला सनाइयै में फिर जागा टैनवी। स्हेली ही मेरी इक बहुत गुड लुकिंग, इक बारी में पिज्जा खाने गी लेई ते मिगी, हैं? हाय ओए। में कंधे देई ओड़नियां न में लत्तां बी, हां। क्योंकि एह् टैम होआ दे, ओह् याद बड़ी औंदी। ते मेरा जन्म भद्रवाह दा ऐ, ठंडी ब्हा बी औंदी उत्थुआं, ते ठंड मेरी छातियै गी पैह्लें गै पेदी ही, अ'ऊं तां मलदा रौह्ना। हून चड़ेल पत्नीटाप च आइयै फोटोआं पांदी, "Best hubby in the world." एह् ते लून पौंदा ई छातियै गी। तुस बबल गम चापा ने जां कोई छुआला निकला दा? कोई दाना दूना ते निं निकला दा, भलियां इ'यां, जि'यां ओह् ऑल आउट मच्छर निं पकड़दा। और जिस स्हाब दी इद्धर इक भ्राऽ हा मेरा, एह्, ओ यार, एह् शायरी, ओ, ओ, ओ। में सोचेआ कोई श्रीलंका दा प्लेयर ऐ, इन्नै कोई बैटिंग बॉलिंग करनी, बंदा मशूक मर गई, बेड़ा गर्क ये वो। मिगी कसम ऐ तेरी मशूके दी बड़ी याद आई। तूं मिगी ओह्दा नंबर दे, में दिक्खना प्रॉब्लम आई कुत्थै। तो बहुत बहुत शुक्रिया। जंदे जंदे इक लास्ट, क्योंकि मिगी कीड़ा जेह्ड़ा ऐ ना, ओह् जंदा निं ऐ। एह् जरूर ओह् करेओ कि मी बड़ा प्यारा ऐ कि है एक निवेदन रघुवर से कि है, बंटी भाई कि तू थोड़ा इधर ही हो यार। हाँ। है एक निवेदन रघुवर से, मुझको कृपा सौगात मिले। है एक निवेदन रघुवर से, मेरे राम से मेरी प्रार्थना है कि है एक निवेदन रघुवर से, मुझको कृपा सौगात मिले, सर पे माँ जगदम्बा और महादेव का हाथ मिले। ये तन हो भारत निर्मित, ये तन हो भारत निर्मित, चाहे कोई भी जात मिले। जब जब भी जन्म लूं, जब जब भी जन्म लूं इस धरा पर, मुझको बस भारत मात मिले, मुझको बस भारत मात मिले। और बहुत बहुत शुक्रिया पॉज, कि मी बनाने आह्ला गै पॉज ऐ। में की कूड़े करकट च पेदा इक, मतलब समझी लैओ सीरियसली, में क्योंकि कुसै इ'यां मारियै सुट्टी ओड़दा हा कि मरदा साला गोहे च भरोंदा, जो मर्जी ऐ। और उस कूड़े में से उठाकर मुझे ये निकाल कर लाए थे ये पॉज वाले, और एक दो दोस्त निपुण नागर, जिनका मैं नाम लेना चाहूंगा, निपुण नागर और आकाशदीप। और उस कूड़े में से मैं निकला, आज मैं कुछ नहीं हूँ, कुछ नहीं हूँ, लेकिन आप चार लोग मुझे सुनते हो, ये मेरे गर्व की बात है। जय श्री राम।